सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आखिर मगहिया खबर में सुनते देश दुनिया के खबर। कोरोना जहां सौंसे दुनिया में मौत बांट रहल है, कल मध्य प्रदेश में कमलनाथ सरकार के जीवन दान दे दिलक। राज्यपाल के शॉर्टकट अभिभाषण के बाद मध्य प्रदेश विधानसभा अध्यक्ष प्रजापति कोरोना के चलते सदन 26 मार्च तक स्थगित कर दिला। कल राज्यपाल के कहला के बादो फ्लोर टेस्ट न करावल गए। बीजेपी के 106 विधायक राज्यपाल के सामने परेड कैलक। बीजेपी फ्लोर टेस्ट के खिलाफ सुप्रीम कोर्ट गेल, आज हो सका है सुनवाई। इन्हें राज्यपाल भी कहलन है कि आज फ्लोर टेस्ट कमलनाथ सरकार के होए। कोरोना के चलते देश के सभी सिनेमा हॉल और स्विमिंग पूल 31 मार्च तक बंद कर देवल गए। पड़ोसी राज्य झारखंड के सभी स्कूल कॉलेज 14 अप्रैल तक कोरोना के चलते बंद कर देवल गए। पश्चिम बंगाल में ममता बनर्जी कोरोना से जंग लड़े ले 200 करोड़ रुपया जारी कैलन। जेएनयू पलही कोरोना के चलते गर्मी के छुट्टी घोषित कर दे। उन्हें अमेरिका 200 अरब डॉलर के फंड कोरोना के खिलाफ जारी कैलक है। साथे साथे कोरोना के टीका भी बनावे पर काम शुरू हो गया है। बाकी अनुमान के मुताबिक कोरोना के टीका 18 महीना बाद बाजार में आवत। भारत में स्वास्थ्य विभाग 15 दिन तक सभे के सावधान रहे के चेतावनी देलक है। कोरोना के चलते विधानमंडल के बजट सत्र स्थगित कर देवल गए। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलन कि शहर में 144 धारा लगाना नीमन बात न है। महाराष्ट्र में ग्राम पंचायत चुनाव और पश्चिम बंगाल में नगर निकाय चुनाव कोरोना के चलते स्थगित कर देवल गए है। भक्त के सुरक्षा प्रदान करे वाला देश के कितने मंदिर के दुहारी कोरोना के चलते बंद हो गए थे। उन्हें मौलाना साहब कहलन है कि लोग मस्जिद में भी हाथ साबुन से धोता। मणिपुर में कबीलाई झड़प के चलते 3 दिन लेल मोबाइल सेवा स्थगित कर देवल गए है। राम मंदिर पर फैसला सुनावे वाला सुप्रीम कोर्ट के पूर्व मुख्य न्यायाधीश रंजन गोगोई के राष्ट्रपति राज्यसभा लेल मनोनीत कैलन है। जॉनी लीवर के बेटी कोरोना लेल एगो गाना गैलक है, जकरा खूब लोकप्रियता मिल रहा है। कोरोना मरीज के पूरा खर्च बिहार सरकार उठे तक, साथे साथे कोरोना से मौत पर बिहार सरकार 4 लाख रुपया परिवार के सहायता लेल देता। रूस में संविधान संशोधन करके राष्ट्रपति के कार्यकाल 6 बच्छर आगे बढ़ावे के खिलाफ सड़क पर विरोध प्रदर्शन जारी। नाइजीरिया के राजधानी लागोस में गैस पाइप लाइन में धमाका होवे से 17 आदमी के मौत हो गए, केतनन गाड़ी और मकान में आग भी लग गई। इजराइल में विपक्ष के भेटायल सरकार बनावे के न्योता। फिलीपींस के चर्च में सामूहिक प्रार्थना करे पर कोरोना के चलते रोक लगा देवल गए। इटली और स्पेन में लॉकडाउन हो गए। हौसला बढ़ावे ले लोग घर में कैद होके गीत गा रहलन है तो लइकन पेंटिंग बना रहलन है। आईएएम बिहार शरीफ के अध्यक्ष डॉक्टर सुनील और सचिव डॉक्टर चंदेश्वर के बनावल गए। राजगीर सीआरपीएफ प्रशिक्षण केंद्र में रक्तदान शिविर के आयोजन कैल गेल, जकरा में 17 गो जवान रक्तदान कैलन। गया जी रेलवे स्टेशन पर विष्णु भगवान के चरण लगावे के मांग उठ रहा है। यंगून से बिना पैसेंजर के 2 गो विमान गया हवाई अड्डा पर उतरल। और अब कुछ खेल के समाचार। भारत के अचंत शरद कमल शीर्ष खिलाड़ी मार्कोस फ्रेटोस के हरा के जीतलन ओमान टेबल टेनिस के खिताब। शतरंज खिलाड़ी विश्वनाथन आनंद जर्मनी में खुद के आइसोलेशन में सुरक्षा के हिसाब से कैद कर लेलन। ऑस्ट्रेलियाई लेग स्पिनर ब्रैड हॉग भविष्यवाणी कैलन है कि टी20 में दोहरा शतक खाली कोई लगा सका है त ऊ हथन रोहित। आईपीएल शिविर रद्द कर दिल गए, खिलाड़ी सभे अपन अपन घरे लौट अयलन। और जहाँ तक मौसम के सवाल है, मौसम साफ सुथरा हो गया है। बाकी पहाड़ी क्षेत्र में बर्फबारी अभियो जारी है। ठंडा कुछ दिन और रहा, बाकी यानी गर्मी के तापमान धीरे धीरे ऊपरे चढ़ रहा है। और चली चली अपने सभी के भूले टन काका के राम राम।